संगवारी हो, राम राम, जय जोहार। स्वागत है आप मन के आज के हमर नवा व्लॉग में। संगवारी हो, देख सकत हो, मैं ह हो गए हंव मुंडा। मुंडा हो गए हंव संगवारी हो। हमर एक झन दादा खतम हो गए सिवनी के, ओकर कारण मुंडा हो गए हंव। मतलब दादा, मतलब ऐसे हमर दादा के ओकर चाचा के बेटा, तो दादा के भाई है, हमर दादा के भाई है, तो हमर दादा होइस उहू ह, तो वो खतम होइस ना, तभी मुंडा होवन संगवारी हो, ओकर कल कार्यक्रम रहिस हे। अउ आज मैडम हा तैयारी करत हे, काली हमन जाबो संगवारी हो, हिना के माँ ला पितर मिलाही, तो ओकर ले हमन जाबो कल हरिन भट्ठा। तो ओहा ओकर बर साड़ी देखत हे, कतला पहिनो के कंफ्यूजन में हो गए हे। एला पहिनू। एला पहिनबे? हाँ। बने दिखत हे। बने? अच्छा दिखत हे। साड़ी ले बर जाते ना आज मस्त। आज? हाँ? आज तो बाड़ी जाबो। कतना बेर बाड़ी जाबो? ते नहीं जाबो। मैं नहीं जाऊँ का? मैं काबर नहीं जाऊँ? देख, दुकान में नहीं, पापा बीजा ले बर। अभनपुर जाए बीजा ले बर? अच्छा। त वो दूसरा साड़ी नहीं रहिस हे? इही पहिनबे? ओमन ला पहिन पहिन रहेस। ले, कुछ नहीं हो, इही पहिन लेबे त का होही? पहिन लेबे का थोड़ा? हो, संगवारी हो, हमन जाबो कल। के बजे निकलबो ही ना? हमन सुबह निकलबो संगवारी हो। कल मोला स्टूडियो जाना रहिस गाना गाए बर, लेकिन अब अचानक से अब एती के बेहे जम गे। मोला पता नहीं रहिस कि नवमी हरे, मोला पता नहीं रहिस कि 15 तारीख के नवमी पड़ही कहिके। एके दिन ही का? ओकरे कारण हरे ना। हाँ, मोला पता नहीं रहिस संगवारी हो कि 15 तारीख के नवमी पड़ही ऐसे कहिके, तो ओकर कारण थोड़ा से गड़बड़ हो गए है नहीं। अउ हिना के ह नवा साड़ी हरे संगवारी हो, ए साड़ी ला अभी ले हन ना, हे टाइम दे हे का एला? हाँ, हाँ, माँ के काम, माँ काम में जाथे ते ह। संगवारी हो, ए हरे हिना के नवा साड़ी। हिना के नवा साड़ी तीजा वाला नो हरे संगवारी हो, आप सब कंफ्यूजन में मत रहो कि तीजा वाला हरे कहिके। तीजा वाला साड़ी एकर लेवाच नहीं है। अभी टाइमे नहीं मिलत संगवारी हो जाए के साड़ी ले बर, नहीं ना। प्रोग्राम भी चलत हे, प्लस थोड़ा बिजी शेड्यूल हो गया, ओकर कारण टाइम नहीं मिलत हे। त ए ह ना हमर माँ काम में जाथे, ते सर ह ना हिना ला दे हे साड़ी। त ए वही साड़ी हरे, कैसे लगत हे आप सब कमेंट करके बताहू ये साड़ी ह, है नहीं? अउ एकदम नींद नींद लागत संगवारी हो, कल फुल नाइट प्रोग्राम हो गए हसदा में। अउ अगर हसदा कोई हमर व्लॉग ला देखत होही त बताहू कल के हमर प्रोग्राम कैसे लगिस तेला, है नहीं? त बताहू कमेंट करके। सुन ना, ते कार काटत हस ओला? मोड़बे? अच्छा। हाय। संगवारी हो, बारी जाही माँ मन हा, अउ माँ हा बेंठ बनात हे टंगिया के, नवा टंगिया अउ नवा का कथे आरी, नवा आरी घलो नवा हरे। ए दादा, ए कैसे हे वो बांस हा? पापा हा ए जाही का बीजा बर? हैं? संगवारी हो, हमन जात हन बारी यहाँ घाम में। मैडम तैयार, माँ तैयार, हम लोग जा रहे हैं बारी। का करबो माँ बारी में आज? साफ सफाई करबो, मुनगा के डारा ल काटबे। मुनगा के डारा ल काटना है अउ साफ सफाई करना है संगवारी हो, नवा भाजी बोए बर। तो हमन जाबो बारी। गाड़ी के चाबी लात नोनी। मिर्चा फर गे देसी। हाँ, यहाँ मिर्चा फर गे संगवारी हो, हमर घर के देसी मिर्चा है। गोल गोल। हदव फर हे, फर गे। संगवारी हो, हमन आ गेन बारी। अब यहाँ दे लवन्या बेटी घलो बारी आहे। ये चला, का हो गे बेटी? का हो गे रे? है? चला, चला, बड़ी मम्मी कर ले, चला। ए हा लवन्या के मम्मी हरे रे। चल, बड़ी मम्मी कर जाबो। हे, हे, छी, हटा, हाथ हटा। संगवारी हो, हमन अभी बाड़ी साफ करत हन, माँ अउ मैं। अउ मोर पति देव ह पेड़ चढ़े हे, वो पेड़ काटत हे। पेड़ नहीं काटत हो भैया, डारा काटत हो, डारा। डारा काटत हे अउ पेड़ चढ़े त थथमरा थथमरा चढ़ी संगवारी हो। संगवारी हो, मैं हा कभू चढ़े नहीं हो, अचानक से चढ़े हो, अचानक से। अउ तेहा तो पूरा काला काला दिखत हे सूर्य के प्रकाश में। मैं ऊपर से देखा तो तुझे। अब देख। गोठियाना का। तो गोड़ म दिखत हे। हाय। संगवारी हो, मुनगा के डारा ल काटत हो, एकदम कचरा हो जाथे। का कथे, भाजी मन दब जाथे एकर पत्ता म, ते कारण एकर डारा मन ल काटत हो ए साइड के। अउ ए मन ह मीना बताही का करत तेल में काम करत। हमन ह साफ सफाई करत हन, कांदी मन ल नींदत हन। खाने म सब्जी बोबो, का का बोबो माँ? मैं बोबो पालक, लाल, कुसुम भाजी, धनिया, नवलगोल, गोभी। सब चीज बोआही ना माँ? सब चीज थोक थोक लगाबो। ए साइड के ल काट डरो संगवारी हो पूरा, काबर के एकर पत्ता अउ फूल में ना मैनी कीरा मन आथे, तहान ओमन भाजी मन में घलो फैल जथे। ते कारण ना ए साइड के ल काटे हन। ऐसे कोई पेड़ काटे वाला उद्देश्य से नहीं काटे हन संगवारी हो, एला सिर्फ हमन फसल बचाए बर काटे हन। तो कैसे रोवत हे पेड़ ह? पेड़ रोवत नहीं है, एमा पानी निकलत हे, समझ गए? रोवत हे दाई। एकर पानी भरा है का खोलखा में रे? पेड़ ला चाटा रोवा चावे है। हलकर हमला। चाटा खतरा। हाँ, वो जगह बैठे ते मेरे बड़े बड़े हेबे। खतरा चाबिस कहा तो ना, लहू आगे पूरा। हाँ। संगवारी हो, फाइनली डारा कटाइस, मैं उतर गया हूँ दे। अब ये दे मन पढ़े ला, अब काली साफ करबो, अब घर जाबो हमू मन ह, घर जाबो संगवारी हो। माँ तोल मस्त वाला गाना सिखा रहे हो, तेल गाबे का अभी? चल गा, मस्त दिखत। मस्त दिखत हे कथे। हाँ। पसीना में थपथपा गे हँव। त का हो गे? पसीना में थपथपा गे हस त। गाना। हैं? रद्दा ला रेंगे झुलाए दोनों हाथ, डेरी हाथ कथे गा। Sorry, sorry. चल मत सुना गा, अभी थक गे हस। तो संगवारी हो, आज के वीडियो ल यहीं बंद करथन और मिलबो अगले वीडियो में। तब तक के लिए राम राम, जय जोहार।